हमन देखे आए हैं रक्षणम, आपने तो कभी देखा नहीं होगा। क्या बोला तूने? तो हमन आप मन ला दिखाबो पूरा शुद्ध हिंदी में। Few moments later. आज हे मन कुरैशी के अग्नि परीक्षा। तो आप मन ला पोस्टर दिखाबो, पिक्चर भी दिखाबो आप मन ला। यहाँ पे आप मन देख सकत हव, रक्षणम के जो पोस्टर लगे हवे, बाहुबली मा जो गुंडा के रोल करे हे, ताबड़तोड़। भाई, देखे के लायक हे कहे जाए तो मूवी हा। लगे हावे जी, अउ मैं हर हवं अभी कहाँ, राज टाकीज में। एती आप मन देख सकत हव। रास्ते यही से दिया है और मेन गेट भी यही है। ये रहा एंट्री गेट यहाँ का, मतलब यहीं से अंदर जाते हैं और आप देख सकते हो सामने में ही सामने। क्या बोला तूने? पढ़ाएगा। आज तो तेरी इस वर्दी का मजाक उड़ा रहा है, कल वो उसका मजाक उड़ाएगा। इनके घमंड को एक पल में मिट्टी में मिला देगा, मिट्टी में। वही होगा इस देश का रक्षण। ताबड़तोड़। संगवारी हो, अब 20 रुपया खंगात रहिस त भांचा दिस हे का? नहीं, ये जबरदस्ती लिस हे। बात तो सही है। वो तरफ टिकट ले गे हे एक झन अउ भांचा। क्या बोला तूने? अउ यो तरफ भी अंदर में जाके देखबो। प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जाने मेरी जाने मन। बस, बस बेटी। अब बढ़िया हमन गोरिया गोरिया दिखत हन एमा हीरो बरोबर, तइसे लागत। अभी मना रन का? पहली टिकट निकाल और भाग उधर। जल्दी सब्सक्राइब कराओ और लाइक कराओ वीडियो वाला बिना देखे ना जी। हाँ, बिल्कुल सही। टिकट हो गया? टिकट। ए भाई, ये देख, ये देख, मिल गए, ये देख टिकट। टिकट मिल गए। हाँ। अब जात हन अंदर। मन भैया, ठीक है। देख लूँ। हाँ, मन भैया, देख ले। हाँ। आप मन तो आए भी नहीं आओ। हाँ। हमन पहुँच गए हन। ओए पंडित। बेटा, मुझे बुला रहे हो? हाँ पंडित, तुझे ही बुला रहा हूँ। क्या रे, अंदर क्या पंचायती लगा रहा था? कुछ नहीं बेटा, तुम्हारी माँ ने तुम्हारे लिए रिश्ता और तुम्हारी कुंडली देखने के लिए बुलाया था। और ये जो पिक्चर बने, हिंदी पिक्चर बने हे पूरा, हमार जो छत्तीसगढ़ के जतना कलाकार हावे, सब कोई आए हे एमा, आए हे, यहाँ राज टाकीज नहीं आए हे, पिक्चर में हावे। अउ ओमन रतिस त थोकन मन सो पूछतेन पाछतेन, लेकिन अभी तो है ही नहीं है, तो कहे जाए तो पिक्चर ला दिखाहूँ। अब तुम सब मेरे अंडर हो। सर। बहुत लोगों के साथ अपनी जिंदगी में अन्याय किया होगा ना तुम लोगों ने। मुझे तो लगता है सैलरी से ज्यादा लोगों का खून पिया है। शाबाश बेटा। पुलिस वालों के पास ये सोच करके आती है कि तुम लोग उनके साथ न्याय करोगे, उनकी हिफाजत करोगे, लेकिन लानत है तुम जैसे पुलिस वालों के ऊपर। तुम जैसे लोगों को निकाल कर डिपार्टमेंट से बाहर फेंक देना चाहिए। कोई हक नहीं है तुम्हें पुलिस में रहने का। माफ कर दीजिए सर, गलती हो गई। क्या बोला तूने? पार्किंग में लगा दे रहे हों गाड़ी ला, अउ एकरा ये दे टिकट विकट कटाए हन, काबर गाड़ी सेफ्टी रहिथे मेरा, जाने? तो एले जी, अउ चलो अंदर जाके देखथन का का सिस्टम है। शुरू है अभी तो एती देखाओ राज टाकीज में, आए करा गाड़ी के पार्किंग के टिकट, बाकी ये हरे बाहर के सीन संगवारी हो। जब पब्लिक निकलेगी, जब लेना आप लेंगे। अउ पोस्टर मन लगे हवे जी, बढ़िया बढ़िया। अउ मन कुरैशी के, तो आप मन ला दिखाबो कसना कसना पिक्चर में देखे बर मिलिस तेला, ठीक है? ये सब इनका ऑल टाइम ट्रैक रिकॉर्ड है। He is a real hero. आज इनका मूड अच्छा है, वरना बातें कम, मारते ज्यादा है। अरे बाबा! त संगवारी हो, ये हर रहिस हे राज टाकीज में हमन आए रहे I love you. रक्षणम देखे मन कुरैशी के, और एती बार जितना यूट्यूबर है, सब कोई इंटरव्यू लेत हवे। एती हमर शिवम भैया इंटरव्यू देते हुए। चैनल में नया हो भांचा, हाँ। तो तड़फड़ जल्दी सब्सक्राइब कराओ और लाइक कराओ वीडियो वाला बिना देखे ना जी। हाँ, बिल्कुल सही। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल।